आजा, तेरी ए बाट थी। कुछ महीन्यां के ब्रेक के बाद अमित सैनी रोहतक आळा फेर तै फॉर्म में आ लिया है। अर इस फॉर्म में जो पहला गाणा देख्या गया, वो था यो रोहतक है। अर यो गाणा अमित सैनी के फैंस के द्वारा पसंद भी करया गया है। अर या वीडियो बनाण के टाइम तई इस गाणे नै रिलीज होए दोए दिन होए है। अर इब एक और गाणा रिलीज होण खातर उतावळा हो रह्या है, जो कि दो तीन नामां तै अपणे स्यामी आण लाग रह्या है। ज्यूकर 90 की गोली, सिक्योरिटी मांगता हांडैगा, धरती बिकरी सै। अर जिस ढाळ अमित सैनी अपणे गाण्यां नै रिलीज होण तै पहला ए बजा के सुणा दिया करै, इस गाणे खातर भी कुछ इसा ए देख्या गया है। यो गाणा अमित सैनी नै अर भाईचारे नै डीजे पै बजवा के उस पै थोड़ी परफॉर्मेंस दी है, जो कि है या। इस गाणे की जो लिरिक्स है, जो म्यूजिक है, जो वाइब है, वा सुण के मन्नै तो बढ़िया फील I है अर पूरे गाणे नै सुणन खातर एक्साइटेड हूँ। यो गाणा उन माणसां पै आधारित लागै है जो किल्ले बेच के हवाबाजी करै है अर नए नए बदमाश बणन लाग रहे है। जित्ते ही लागै है तो यो गाणा अमित सैनी रोहतकिया के खुद के चैनल तै आवैगा, क्योंकि पाछले ट्रेंड्स में अक्सर देख्या गया है कि जो गाणे अमित सैनी रिलीज होण तै पहला ही सुणावै है, वे किसे दूसरे लेबल तै ना आते। मन्नै तो यो गाणा, यो रोहतक सै मेरे भाई, गाणे तै भी कुछ न कुछ बढ़िया लाग्या है। बाकी थमनै जिसी फील I, उसे हिसाब तै अमित सैनी रोहतकिया के नाम तै कमेंट कर सको हो। मैं टोटल 100 कमेंट तो एक्सपेक्ट करूँ ए हूँ। अमित सैनी रोहतकिया तै रिलेटेड और अपडेट वीडियो अर गाणे के रिव्यूज खातर इस चैनल नै सब्सक्राइब कर सको हो। इस वीडियो में इतना ही था, जल्दी मिलांगे किसे और वीडियो की गेल। इतणे राम राम।